गांव में नाटक वाटक भी करन, हाँ। ओकर साथ साथ फिर संगवारी संगवारी, चलो यार नाचा पार्टी खोलथन, ऐसे छुटपुट कलाकार मन ला ऐसे बला के ऐसे नाचा पार्टी खोलेन। तो भैया, हमन जानना चाहथन कि आप मन पढ़ाई कतिक तक करे हो? कलाकार मन ला मिलथे, कुछ तो तकलीफ मिलथे, वो तो कथन ना, जीव तो लाखों मिलता है, सूरत का मिलना मुश्किल है, दौलत कमाते हैं मगर नाम का कमाना मुश्किल है। हैं? हमन हा दौलत कमाए बर नहीं जान, नाम कमाए बर जाथन। जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी हमन ग्राम निपानी म हन और यहाँ छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय 3 दिवसीय नाचा गम्मत महोत्सव होत हे। तो हमर छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन ह यहाँ आए हे, शामिल होल भी आए हे और यहाँ देखे ला भी आए हे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के बहुत फेमस नाचा पार्टी संगवारी हो चंपा बसन, ओकर एक कलाकार हे, ओकर से हमन जानकारी लेथन और यहाँ के माहौल का हे आज के निपानी के, ओला पूछथन। भैया, सबसे पहले हमर दर्शक मन ला आप मन के परिचय दे देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम शिव कुमार साहू है, ग्राम घोरदा के रहने वाला हूँ। मैं चंपा बसन नाच पार्टी में चलता हूँ। यहाँ का आज के नाचा गम्मत महोत्सव कैसे लगत का? मोला ऐसे लगत हे नाचा गम्मत ह, कथे ना, सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। हाँ। हमला गंगा सागर टाइप के लगत हे। यहाँ आए के बाद सब कलाकार भाई मन से सब मिलथन जुलथन, है नहीं, अउ मनोरंजन के नाचा भी देखथन। ओकर लिए अच्छा लगथे, सब कलाकार भाई मन से मिले हन ते अधिक आनंद लगत हे। ते ऐसे लगथे कि मतलब घर नहीं जाते हन का, ऐसे लगथे। अच्छा, आज ही आओ का? हाँ, नहीं, आज ही आओ मैं, हाँ। हाँ, शाम तक जाहू? ना, शाम तक जाबो घर। जी। काबर घर परिवार ला भी देखे लगथे ना। जी। यदि आप मिल गए सब कलाकार मन से, आनंद लग गए मिल के। अच्छा। ऐसे होना भी चाहिए। काबर हमर नाचा संघ के सब एकता नहीं बने हैं। नाचा संघ जैसे कई ठन समाज है, जैसे अपन जैसे गुहा जयंती मनाथे, है नहीं? अपन सब अपन देवी देवता सब जयंती मनाथे। ये हमर नाचा संघ के, जी। है नहीं? जैसे मंदराजी दाऊ, वो हमर गुरु है मान के चल, वो हमर पेड़ोरा हरे, त हमन ओकर जयंती मनाथन। अच्छा। तो ओकर हमन हा वो ये महोत्सव मनाथन ओकर। जी। तो मैं सब कलाकार ला जैसे आमंत्रित करथन। और जेन जेन कलाकार जैसे नाचा है संघ ना, मनोरंजन के लिए नाचा भी रखथन यहाँ पब्लिक के लिए। और वही साथ साथ सब कलाकार भाई मन से मुलाकात भी हो जाथे। खाना पीना हो गया? नहीं, खाना पीना तो हो गए। अच्छा, कैसे रही व्यवस्था? नहीं, खाना पीना व्यवस्था मस्त है, पानी कांजी सब भाई मन सब भिड़े है। अच्छा लगिस हे, सब बढ़िया। तो आपे मन ही आयोजन करत हो है यहाँ, और चलो थोड़ा सा जानकारी लेथन, आप मन के जो नाचा पार्टी है छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा फेमस है, आप मन है यहाँ कैसे जुड़े हुए हैं नाचा से का? नाचा कलाकार के क्षेत्र में कैसे आए हो? अब कैसे काबर, हाँ। अब मैं तो पढ़त पढ़त मैं हाँ स्कूल में थोड़ा प्रदर्शन करूँ। हाँ। तो वही साथ साथ काबर मोर पिताजी भी कलाकारी करत रहिस हे, जो गुलाब गोंदा नाच पार्टी चलात रहिस हे। हाँ। बहुत फेमस रहिस हे। तो वही देख देख के, देख देख के कोई जगह जैसे नाचा हो देखे जाओ, तो स्कूल भी में करो। वही साथ साथ ना मोला सरस्वती माँ समाध गिस, तो मोला कोई ऐसे नहीं सीखो है, न मैं काकरो से नहीं सीखे हूँ, न मैं काकरो कहीं चीज ला नहीं चोरा हूँ। यहीं से गांव में नाटक वाटक भी करन, हाँ। ओकर साथ साथ फिर संगवारी संगवारी, चलो यार नाचा पार्टी खोलथन, ऐसे छुटपुट कलाकार मन ला ऐसे बला के ऐसे नाचा पार्टी खोलेन, 200 में जान, 250 में जान, ऐसे कर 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 करके ऐसे पार्टी आगे बढ़त गिस। अच्छा। हाँ। मयारू मैना चलात रहूँ घोरदा के नाम से। आप मन? हाँ, मयारू मैना नाच पार्टी। हाँ। का है, मोर पिताजी थोड़ा ओकर जो कॉमेडियन खत्म होइस ना, तहन मोर पिताजी मोला ले गिस गुलाब गोंदा में। 10 साल मोर पिताजी सन चले हूँ। और मोर पिताजी के स्वास्थ्य ठीक नहीं रहिस, वो बंद कर दिस पार्टी ला। अचानक भकुर्रा वाले मन देखिस, तो मोला ले गिस ओमन, भकुर्रा वाले मन। जी। हाँ, तो वही साथ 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 अब कलाकार मन ला चयन करेंव बढ़िया। हाँ। और कुछ और बात बताएंव ओमन ला, नाटक वाटक के बारे में, ओला चयन करें। तो पार्टी मस्त आगे बढ़िस। अपन मोर जोड़ीदार रहिस भैंसारा पंचराम, हाँ। वो हा अचानक खत्म हो गए। वो समय हमर निकुम में, निकुम महोत्सव में कार्यक्रम रहिस। ते ध्रुव भैया है, अपन का बोलथे, अपन देशमुख चाचा है, अउ एमन ह सब वो, अउ चक्रधारी, वो बोलिस नहीं, मने वहाँ महोत्सव कार्यक्रम देव, भाग लेव, ऐसे करके। तो मैं बोले हूँ, ठीक है, अब पंचराम चाचा के सपना नहीं तोड़न, जैसन भी बनी अलवा जलवा दिखाबो कार्यक्रम। अब वैसे कार्यक्रम देन, सरस्वती माँ कृपा और पब्लिक की कृपा, आशीर्वाद मिलिस हमला, वहीं से पार्टी हा भयानक जबरदस्त आगे बढ़िस। अभी भी चलत हे तगड़ा। अभी भी तगड़ा चलत हे, हमर कलाकार मन सब लस खा गेन। जी। हाँ, अउ काबर मैं कॉमेडी हूँ शुरू से, कोतवाल के मने कॉमेडी करत हूँ, जकड़ी के, तोतरा के, अउ मैं काकरो कॉमेडी बस ला नहीं चोराऊँ। मोर ला कई पार्टी चोराथे। जब मैं मंच में निकलत हूँ ना, तो मैं खो जात हूँ। सरस्वती माँ मोर ऊपर समा जाथे। मने एक से एक कॉमेडी फूटथे, ऐसे कॉमेडी फूटथे, पब्लिक में लोटपोट हो जाथे। हाँ, वो तो संगवारी हो, हमन इकर नाचा ला देखे हन और हम मन चाहत रहथन कि इकर नाचा ला साल में एक बार जरूर शूट करन इस करके। तो पूरा इकर मतलब कोतवाल के आप मन कॉमेडी देखो तो पूरा नाचा में जान डाल देथे। मतलब शुरू से लेकर अंत तक हमर शिव भैया है पूरा अपन कॉमेडी ला दिखाथे। तो भैया हमन जानना चाहथन कि आप मन पढ़ाई कतिक तक करे हो गा? मैं सातवीं तक पढ़े हूँ। सातवीं तक? हाँ, सातवीं तक। ओकर बाद कलाकारी क्षेत्र में आगे कि कुछ कारण रहिस कि छोड़े ल पड़ गे पढ़ाई? नहीं, मैं हा पढ़ाई ला छोड़े काबर मोर माँ हा बचपना से खतम हो गई से। ओकर बाद बोला मोर छोटे छोटे भाई बहिनी रहिस हे। तो बोला अब ओ समय बहुत स्थिति ह गंभीर रहिस हे। तो मोर छोड़े के बाद ना 10 साल ले चरवाहा लगे हूँ। 10 साल ले? हाँ, मने गाँव में चरवाहा लगे हूँ। और वैसे तैसे करके ना कला भी में चलत रहे हूँ। हाँ। ओकर बाद में अउ काम सीख रहे हूँ। जो टाइल्स मार्बल के काम करत हूँ, वो काम ला अभी भी करत हूँ मैं। अच्छा। हाँ, दू झन चार झन लेबर खुद अपन चल, हमन दोनों भाई करथन। मोर एक झन अउ भाई अरुण नाम के। मतलब नाचा तो करतेच हो। हाँ। और जब नाचा नहीं चले तो टाइल्स लगा जाता। हाँ, वो मोर 12 महीना काम है। अच्छा। मतलब एक संदेश है कि मतलब काम सीख के रखे रहो। हाँ। कोई भी काम व्यर्थ नहीं जाए, मतलब वो मन करते हैं। नाचा है 4 दिन के सीजन के। हाँ। अभी जो काम है ना मोर 12 महीना के। अच्छा। तो अभी भी बीच में जात रहे हो गा? हाँ। तो यहाँ महोत्सव में टाइम निकाल के आओ। हाँ, टाइम काबर बताए ना, सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। हाँ, हाँ। हाँ, यह गंगा सागर मान के चल। अच्छा। वही समझ के भाई काम तो 12 महीना करना है, अब ऐसन मौका बार बार नहीं मिले। मैं संगवारी मन से सब जान पहचान, मेल मिलान सब हो जाथे। हैं, तो इसे मोर घर, मने मोर पीढ़ी गिस भाई बीतत कलाकारी में। हाँ। मोर अभी घर में एक ठन छोटे से पैदा हो है, अच्छा। जो मोर भाई के लड़का, ओकर विक्की, मने विक्की बोलथन ओला, हाँ। वो तबला बजाही, नाल बजाही, पेड़ बजाही, बहुत फेमस है लड़का ह। घर में के झन होता का आप मन घर? अब का है, हमन दो भाई हन, दोनों भाई बांटा हो गए हन। हाँ। और मोर दू झन, एक लड़की एक लड़का है। और दोनों झन के मैं शादी कर रहे हूँ। और एक एक झन के अपन लड़का आ गे है, नानी बन गए, मने नाना बन गए हूँ, दादा बन गए हूँ। और मोर छोटे भाई के ना दू झन लड़का लड़का है, हाँ। तो उहू मन कलाकारी लाइन में उतर गए हैं। अच्छा। हाँ, जबरदस्त ढोलक, तबला, नाल एक नंबर बजाथे वो। ओकर पापा जी हा, मतलब, ओकर बाद पेड़ ले हे 64-65 हजार के, अउ तबला भी ले हे, नाल भी ले हे। जाथे इसे अच्छा अच्छा कलाकार मन सन संगति करे लड़का ह। अउ अभी फेमस है लड़का है अभी। चंपा पसंद छत्तीसगढ़ी नाचा पार्टी है, तो एमे के झन सदस्य हो आप मन? हमन 17 कलाकार हन। 17 कलाकार। हाँ। और एला कैसे टाइप से मैनेज करते हो कलाकार मन ला, कहीं कि छोड़ के चल देथे, ऐसे हो जाथे कुछ कुछ? नहीं, ऐसे जैसे बियाना जैसे आथे ना, तो हमन बता देथन कि हमला आप मन हा यहाँ मिलहू, गाड़ी के तरफ से निकलही, तो जैसे डोंगरगांव से आना है, तो मैं बाकी कलाकार ला डोंगरगांव बुला लेथों, और महू डोंगरगांव संघरथों, हाँ। और बाकी कलाकार मन छुरिया, ऐसे सब जोरत जोरत आथन। और जैसे अलग अलग गांव से। हाँ, जैसे ओ तरफ जाथन। अब काहे ग्रुप भी बना हन, ग्रुप में डाल देथन। यहाँ मिलो इसी करके। हाँ, सबो कलाकार ला 3 बजे, 2:30 बजे समय बता देथन, यहाँ मिलना है। और जैसे हम लोग तरफ जाना है, तो हम छुरिया में मिलथन। जैसे अपन ला बालोद साइड जाना है, तो अपन चौकी में मिलथन। ऐसे सब कलाकार मन ला बता देथन फोन कर करके, ऐसे यहाँ मिलना है, यहाँ मिलना है, इतना समय सब अपने अपन जगह में पहुँच जाओ। और ये साल 2026 की बात करथन, 25-26 के, त के ठन ऑर्डर मारे हो कम से कम? ये साल हम नाचे हन, अभी 89 दिन में तो मैं खुद घर आ हूँ अभी। हाँ। 89 दिन नाचे के बाद घर आ हूँ मैं। हमारा करीबन कम से कम वही 150 से ऊपर है। तो कैसे मैनेज कर दो? घरे नहीं जाओगे जब बुकिंग निकलते हो घर से ते? अब जैसे मान लो नजीक रही गए, हाँ। तो 5 किलोमीटर, 10 किलोमीटर चले कने दे नजीक में हमन यार घर देख, लोग लइका ल देख के आ जाथन, हाँ। ऐसे चल देथन और शाम तक के फिर आ जाथन। अब आजकल मोबाइल के जमाना है, वीडियो कॉलिंग करके देख ले कैसे हो, तबीयत ठीक है नहीं है, मोबाइल में सब बात हो जाथे। का ठन डायलॉग वायलॉग सुना देन गा हमर दर्शक मन ला गा। अब काला डायलॉग सुनाबे, अब का मंच में निकलबे ना, देखा डायलॉग ऐसे, जैसे मोर डायलॉग, जैसे तोतरा के भाषा है, है नहीं? हाँ, त जैसे मोला बाजा लगाए जाए लगथे, दूल्हा डौका, त जैसे तोतरा भाषा में बोलना है मोला। हाँ, सबसे पहले, अरे तै राम, तै राम। त भड़क जथों दूल्हा डौका बर। अति तान ले पादा वादा नहीं लता हता। बहुत बता दूल्हा डौका। मैं तहाँ अभी नवा नवा तहाँ तहाँ पादत हों। हाँ, बजरिया मन कर जाथों। अरे तै राम, तुमन पदैया होता दी, पादा पदैया। तो मन कथे, भाई, मने तोतरा है यार, ऐसे कहिके। ऐसे मने मंच में निकलबे ना, तेकर तो अलग निकलथे बात। माइक वाइक भी पकड़े रहबे, तो बोली अलग निकलथे। लेकिन ये जो अपन बतात ना, एला हमन शॉर्ट में बनाथन ना, तो बहुत वायरल होथे डायलॉग मन। और आपके नाचा पार्टी इतना मस्त है कि मजा आ जाथे शुरू से लेकर अंत तक। लेकिन आप मन ह के गम्मत दिखाथो गा? हमन ह तीन गम्मत दिखाथन। और समय के हिसाब से, अब का है, नवरात्रि में चलबे ना, तो रात छोटे रथे, और दोवे कॉमिक में पहा जाथे। और जैसे मंडई मेला में जैसे चलथन, तो में तीन कॉमिक दिखाथन। फर्स्ट अपन वही कोतवाल वाले है, और दूसरैया में वही हवलदार तोतरा वाले, और लास्ट में वो जकड़ी वाले, साउथ वाले। ऐसे मतलब अब रात ला पहाना है। हाँ। और कई जगह पब्लिक भी रथे, नहीं यार, पब्लिक मन बैठे, देखाव ना, देखाव ना। हैं? त पब्लिक के मांग ला पूरा करे लगथे। ऐसे मतलब तीन कॉमिक दिखाथन। जैसे कि हमन वो कला दिखाए जाथन, तो का का समस्या के सामना करना पड़थे हमन ला, नाचा कलाकार? अब समस्या बहुत चीज रथे, हाँ। सबके सामना करना पड़थे। अब कथे नहीं लोगन मन, एमन नाच में जात हे, गाँव देखे ल मिलथे, अच्छा अच्छा खाए ल मिलथे, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। तो कभी कभी ऐसे रथे, रास्ता भी भटक जाथन। हम हाँ, गाँव वाले ल बोलथन 6 बजे पहुँच जाबो, वहाँ 8 बज जाथे। कभी कभी रास्ता ल भूल जाथन, और गाड़ी के समस्या रथे, कभी अचानक कुछ हो जाथे, है नहीं? और वहाँ जाए के बाद अब जैसे लगातार हो गए, हाँ। तो सबसे पहली तो अपन ला बोल देथन कि 10 बजे खाना बना के रखो, तो 10 बजे खाना नहीं मिले। कई गाँव 12-1 बज जाथे, 2 बज जाथे, है नहीं? तो ऐसे ऐसे करके, मतलब, अब कलाकार मन ला मिलथे, कुछ तो तकलीफ मिलथे, वो तो कथन ना, जीव तो लाखों मिलता है, सूरत का मिलना मुश्किल है, दौलत कमाते हैं मगर नाम का कमाना मुश्किल है। हैं? हमन हाँ दौलत कमाए बर नहीं जान, नाम कमाए बर जाथन। अब तकलीफ तो मिलबेच करही, है नहीं भाई? पहली तकलीफ मिलथे, ओकर बाद पापी पेट के लिए तो कमाना पड़थे ना, हाँ। है नहीं भाई? तो वही, अब ये पापी पेट के लिए आदमी ला कहाँ कहाँ जाना नहीं पड़थे। तो यही हिसाब से सब कलाकारी तो हर किसी ल नहीं दे। अब कला के नाम से हमन घूमथन, कला के पीछे। और अब दुख तकलीफ का मिलही भाई, अब खाना वाना जैसन भी बनथे अपन खा लेथन, और अपन रात भर कार्यक्रम देथन, सबेरे पेमेंट पानी लेव, फिर रास्ता में नाश्ता पानी करो, फिर वहाँ जाओ, खाना वाना खाओ, फिर सो। ऐसे सब कलाकार मन के। चलो, बहुत बहुत धन्यवाद यार। आप मन यहाँ आहो नाचा गम्मत महोत्सव में, और ये नाचा गम्मत महोत्सव के वजह से आप मन से भी मुलाकात हो गए। और हमारा जैसे कि आप मन के गाँव आना रही, तो कैसे आबो गा? अब हमार गाँव जैसे हो ना, तो मैं नाचा म बोलथों ना। हाँ, डायलॉग बहुत है। हाँ, ते कौन गाँव रथस गा, ऐसे कहिके। हाँ। जनानी बोलथे, तब मैं कथों, ते मोर गाँव के नाम ला पूछथस वो, हैं? ते नांदगाँव बल ले जाबे वो, डोंगरगाँव बल ले आबे वो, दोनों के बीच में रथों वो। मैं घोरदा रथों वो, घोरदा, घोरदा। तो कैसे कही ढोरगा ऐसे कहते? तो वो है ढोरगा, ढोरगा। तो अगले वाले मारथे, हाँ। हैं? तो वो घोरदा कथे वो, त ते ढोरगा, ढोरगा कथस, कथे ते ढोरगा में रथस, त ढोरगा में काला खाथस पीसस रे? त मैं कथों, ए, मछरी केकरा ल खाथों, ऐसे कहिके। मने नांदगाँव से 12 किलोमीटर, जैसे डोंगरगाँव से 14 किलोमीटर, दोनों के बीच में घोरदा, एकदम मेन रोड में। कभी भी जैसे आहू ना, तो ओकरा चौक में गुलाब गोंदा नाचा पार्टी बनाया गया मंदिर, सरस्वती माँ का मंदिर बने है। और वो नाचा भी बंद हो गए? नाचा बंद हो गए, मोर पिताजी जियत है अभी। हाँ। तो संगवारी हो, बहुत अच्छा जानकारी दिस हे हमर चंपा बसंत छत्तीसगढ़ी नाचा पार्टी के कोतवाल ह। और अभी तो इसी डायलॉग बतात, लेकिन जब हमन नाचा ला देखथन, जब मंच में बैठथन तो मजा आ जाथे संगवारी हो। और हमन ह कभी जाए के प्रयास करबो, जब राजनांदगांव जाबो त इनकर घर ला दिखाए के कोशिश करबो और भैया से भी बातचीत करे के कोशिश करबो। हाँ, ठीक है ना, जब भी आहू ना, मोला फोन करहू, नंबर रख लूहू। हाँ। जैसे मैं एरिया में आथों, हाँ। जैसे अपन छोटू भाई है, हाँ। और माने गोपाल बलराम के जतिक भी ये कलाकार है, हाँ। मोला बहुत अच्छा लगथे, और मोला सग भाई बरोबर मानथे। तो नाचा में एक भकुर्रा पार्टी, एक गोपाल बलराम, कॉमेडी वाले दुए पार्टी मिलही, एक एक झन कॉमेडी वाले। छोटू भी बेचारा रात भर लस खा जाथे, हाँ। रात भर महू लस खा जाथों, ऐसे ऐसे मौका मिलथे, मोला पेशाब करे के मौका नहीं मिले। वो देखे है ना मन, शुरू से लेकर अंत तक। आप मन तो देखे हो। लेकिन संगवारी हो, हमन ना वही नाचा ला ना कई बार देखबो ते असकट लग जाथे, लेकिन इकर नाचा ला देखबे ना तो हमेशा कॉमेडी, मतलब रात भर नींद नहीं आए ऐसे। हमर नाचा इसे नाचा है, हमर जो नाचा के जो कहानी भी अलग है और संगीत भी अलग है, जो हमर जो नाचा है ना, अलग टाइप के है। स्थानीय लेके चलथे डोंगरगढ़, ये सब आसपास ऐसे लगथे कि इस एरिया की स्टोरी है, ऐसे लगथे। हाँ, डोंगरगढ़ के मेला। हाँ। तो आजकल जमाना भी है ना। और हमन देखथन कि नाचा मन में प्यार मोहब्बत ला ही काबर दिखात हो और ये समाज में का असर पड़त हे एकर बारे में? नहीं, तो ओमे देख, हाँ। ओमे असर, वो तो शुरू से है, हाँ। प्यार मोहब्बत, मने डोंगरगढ़ के मेला, हाँ। भेज दिस, लड़की जात है, लड़का जात है, है नहीं भाई? आजकल तो जमाना वही है, तो हमर में उतना नहीं है। हाँ, लेकिन ठीक है, लेकिन हर नाचा में लव स्टोरी रहथे। हमर में एकदम कम सीमित में, एकदम पारिवारिक है, लन फन शब्द भी नहीं है। तो आखिरी में ओकर हे मिलथे ना भाई। हाँ, सीख मिलथे ओकर। हाँ, जैसे अब लड़की लड़का बचपना में शादी कर दे है, मितान है ओहा, तो लड़की हा ज्यादा पढ़े है, लड़का हा गरीब घर के, तो गौना मांगे बर जाथे ना, तो मंडल घमंडा रथे, तो पटेल ला धक्का मार के निकाल देथे। मोर पढ़े लिखे बेटी ल तोर भैंसा चरवाहा बर दूहूं का, ऐसे कहिके, हैं? और वही लड़की के साथ ओकर प्यार हो जाथे, लड़का ह नहीं जाने कि मतलब ये एकर सन मोर शादी हो है, काबर बचपना से हो रथे ना, 5 साल के उम्र में, त कोतवाल ह सबो चीज ला जानत रथे, है नहीं भाई? त लास्ट में अब वो लड़की तो अपन गर्भ में हो जाथे, तो वो चीज ला कोतवाल ह बताथे। लास्ट में भाई जेकर घर आमा रथे, तेकर घर लपटे ना जाथे, है नहीं? सियान मन इही ल कथे नहीं भाई, वही किस्म के लास्ट में ओकर माने शिक्षा मिलथे, पब्लिक दर्शक भी समझ आना चाहिए कि ये नाचा लड़की कहाँ, माने कहानी कैसे घूमथे, का लास्ट में का शीर्षक मिले, वही शीर्षक हरे वो। आखिर पटेल के सामने, माने पटेल के सामने में चरण में झुकिस नहीं, मंडल ह, बोल धक्का मार के निकाल दिस। और मान लो लड़की ल गमनल कर देतिस ना, ते नौबत नहीं आतिस। चलो ठीक है भैया, हाँ, जय। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हो छत्तीसगढ़ी नाचा पार्टी चंपा बसन के आप कॉमेडियन शिव कुमार साहू जी अपन पूरा अपन नाचा के बारे में बताइस हे, यहाँ गम्मत महोत्सव होथे ओकर बारे में भी बताइस हे। और नहीं जानत हो तो संगवारी हो, एक बार नाचा ल देखो, बहुत मजा आथे संगवारी हो। तो चलो मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।